गाडीधुरामा अन्तर्राष्ट्रिय मातृभाषा दिवस पालन। आदिवासी महासङ्घ केन्द्रीय समितिले आज खरसाङ महकुमा अन्तर्गत गाडीधुरा सार्वजनिक भवनमा अन्तर्राष्ट्रिय मातृभाषा दिवस पालन गर्यो। विभिन्न साङ्गीतिक कार्यक्रममाझ सम्पन्न यस कार्यक्रममा मुख्य अतिथिको रूपमा राज्यसभाका भूतपूर्व सांसद श्रीमती शान्ता छेत्री उपस्थित थिइन्। यस कार्यक्रमपछि पत्रकारहरूलाई सम्बोधन गर्दै आदिवासी महासङ्घ केन्द्रीय समितिका अध्यक्ष सत्य बराइकले साद्री भाषाको महत्त्व र यसको प्रयोगमाथि जोड दिएको बताए। साद्री भाषालाई भारत सरकारले संवैधानिक मान्यता दिनुपर्ने माग सत्य बराइकले गरेका छन्। मिरिकबाट दिपमिलन प्रधानको यो रिपोर्ट। जोहार, मैं सत्य बड़ाइक, आदिवासी महासंघ केंद्रीय समिति का अध्यक्ष हूं और आदिवासी महासंघ के माध्यम से आज हम लोगों ने अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस पालन किया। गाड़ीधुरा के कम्युनिटी हॉल में आज सुंदर तरीका से कार्यक्रम किया हम लोगों ने और हर साल हम लोग करते हैं। आज मिरिक, खरसांग और नक्सलबाड़ी ब्लॉक से हमारे आदिवासी महासंघ के सदस्यगण आए हुए थे, साथ ही हमारे दूसरे संगठन के भी कुछ अतिथिगण आए हुए थे। हर साल हम लोग अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस मनाते हैं, आज भी हम लोगों ने मनाया। मैं विशेष सादरी में कहे चाहो ना, काले कि हमरे मन आदिवासी हैगी और सादरी भाषा हमरे बनकर आदिवासी समुदाय कर एक ठो संपर्क भाषा है कि जैसन नेपाली भाषा नेपाली समुदाय में विभिन्न जनजाति मन अपन संपर्क भाषा कर तौर में नेपाली भाषा के प्रयोग करे ना, उसने हमरे मन आदिवासी समुदाय में विभिन्न जनजाति मन आही, मुंडा, खड़िया, ओराव, बड़ाइक, लोहरा, तुरी, जितना भी ग्वाला मना है, कंवर मना है, किसान, नगसिया और भी बहुत सारा जनजाति मना है, से मने हमरे मन सब कोई सादरी भाषा कर प्रयोग करीला। और ये भाषा केवल पश्चिम बंगाल में नहीं बल्कि उड़ीसा, झारखंड, अंडमान निकोबार, असम, त्रिपुरा और जे दोसर क्षेत्र में जैसे छत्तीसगढ़ इलाइल भी सादरी भाषा कर प्रयोग होवेला। सादरी भाषा बहुत ही सरल और प्रचलित भाषा है कि सादरी भाषा में गीत संगीत कर बहुत सारा पॉपुलरिटी है। गीत संगीत केवल आदिवासी मन भर नहीं, दोसर जाइत मन भी रुचाए ना सादरी भाषा में सांगीतिक एल्बम मन के बहुत सफल एल्बम मन बनेला। सादरी भाषा में फिल्म मन भी प्रोड्यूस होएला और सादरी भाषा सब कोई के सरल लागेला। एखन बस एके ठो हमने मन कर शिकायत है केंद्र सरकार से और साथ ही राज्य सरकार से कि हमरे मन कर जोन संपर्क भाषा है एक सादरी भाषा, उकर एखन तक मान्यता नहीं मिल है। दोसर भाषा पूरा भारतवर्ष में अलग अलग स्थान में बोलल जाए ना, वो भाषा मन कर मान्यता मिल जाए 8वीं अनुसूची का अंतर्गत, मगर दुर्भाग्य से हमनी मन आदिवासी समुदाय जे देश कर विभिन्न राज्य मन में प्रयोग करीला ई सादरी भाषा, जे के नागपुरी भाषा भी कहल जाएला झारखंड में, दोसर राज्य मन में सादरी भाषा कहल जाएला, तो आज तक सादरी भाषा कर मान्यता नहीं हुई है। इकर लागिन केंद्र सरकार और राज्य सरकार कटिकुन संवेदन होई के सोचे के चाही। साथ ही हमने मन कर आदिवासी समुदाय कर जनता के भी मैं कहे चाहो ना कि हमरे मन कर मातृभाषा कर महत्व, हमने मन कर संपर्क भाषा कर महत्व के समझे के चाही, बुझे के चाही और हमरे मन कर संपर्क भाषा सादरी भाषा कर मान्यता, साथ ही सादरी भाषा साहित्य अकादमी कर गठन करवाए के लागी हमरे मन के पदक्षेप उठाए के चाही। हमरे मन के सरकार के निवेदन करे के पड़ी। मैं माननीय मुख्यमंत्री पश्चिम बंगाल राज्य कर मुख्यमंत्री सुश्री ममता बनर्जी के धन्यवाद भी देबू। कि 2021 में जे घोषणा कर रहे माननीय मुख्यमंत्री ममता बनर्जी, जे सादरी भाषा कर 100 ठो स्कूल खुलल जाए और सादरी भाषा के पढ़ाए के लागिन पैरा टीचर मन का नियुक्ति करल जाए। दुर्भाग्य से 2021 में घोषणा करल घोषणा कर क्रियान्वयन एखन तक नहीं हुई है। लेकिन बीते महीना सुश्री ममता बनर्जी मुख्यमंत्री जी फिर से घोषणा कर लें कि जल्दी ही सादरी भाषा में पठन पाठन शुरू हुई और जैसन राजवंशी भाषा में पठन पाठन होत है, राजवंशी भाषा के पढ़ाए के लागिन जल्दी उनकर ये घोषणा के क्रियान्वयन करो और हमनी मन कर आदिवासी समुदाय के शिक्षा कर विकास कर लागिन अवसर प्रदान करो। मैं विशेषकर आदिवासी समुदाय हमनी मन कर युवा पीढ़ी आहेन, जे करीब शिक्षित आहेन, स्कूल जाए ना, कॉलेज जाए ना या फिर नौकरी चाकरी मन करत हेन, से मन के मैं निवेदन करबो कि सादरी भाषा कर महत्व के बुझा, सादरी में लिखे के शुरू करा, सादरी में बात करे के शुरू करा, काले के अपनी अपने कर मातृभाषा नहीं और दोसर कर भाषा नहीं होएला। हमरे मन भले ही हिंदी पढ़े के सकब, भले ही अंग्रेजी पढ़े के सकब, भले ही हमरे नेपाली या बंगला पढ़े के सकीला, मगर सादरी भाषा जे हमरे मन घर कर मातृ बोली कर रूप में बोलीला, घर में आयो बाबा से शुरू करीला, कर उपलक्ष्य में मैं सबको के निवेदन करबू कि सादरी भाषा कर प्रयोग केवल गाना सुने में या नाचे में भर प्रयोग ना करा, सादरी बोले में और सादरी लिखे में भी प्रयोग करा। मैं आइजे से मैं आग्रह करे चाहबू सबको के कि सादरी भाषा का ज़्यादा से ज़्यादा तोहरे मन प्रयोग करा और सादरी भाषा के लिखे में भी प्रयोग करा। बहुत जल्द मुख्यमंत्री माननीय ममता बनर्जी कर तत्वाधान में सादरी भाषा के स्कूल मन खोली, सादरी भाषा में पठन पाठन हुई। तो सादरी भाषा में पठन पाठन करे लगिन तो हमरे मन कर आदिवासी समुदाय कर ही भाई बहन मन रह पाए। तो सादरी भाषा हमरे मन नहीं लिखे के जानब तो का लिखे पढ़ब हमरे मन छुआ मन के? ओहे लागिन सादरी भाषा में करीबन ध्यान देवा, सादरी भाषा में लिखे कर तो न अभ्यास करा, सादरी भाषा में कविता, सादरी भाषा निबंध, ये सब में ध्यान देवा। हमरे मन कर व्याकरण है, हमरे मन कर पाठ्य पुस्तक है, जे के तैयार रहे के लाइन कहत हो और सादरी भाषा में लिखा लिखी करे के लागिन भी आग्रह करत हो। आज समारोह के सफल बनाए के लागिन सब कोई के मैं तहे दिल से शुक्रिया कहे के चाहत हूँ और साथ ही आदिवासी महासंघ कर हमने मन कर जितना भी अगुवागण आहे, साथ ही हमरे मन कर नेतृत्वगण मन आहे विभिन्न ब्रांच कर, साथ ही हमरे मन कर नक्सलबाड़ी ब्लॉक से भी हमने मन कर आदिवासी संगठन बर से आहे हमरे मन कर दादा मने, वो मन के भी मैं धन्यवाद देबू आज करी सफल कार्यक्रम में सहभागिता बने के लागिन। सबको के धन्यवाद, जोहार।